बारीकसाणेन पळयना वेळ आपलो काळून वगळो दूख नासतना कोणूच मेवचो ना कोणूच आसचो ना हुस्क्या मेकळो काणी एक सांगता ती काणयेंतल्या मनशांनी देवाक देखलो घोराबो एक आसलोलो कोसळ्ळोलो गारान चलो बोबाव गारान कोडमोड चलतालो लोक पळयतालो बरो नासलो ताचो स्वभाव एक भुरगो तांकां आसलोलो झोगडी पळयतालो मोनाचेर पडलो प्रभाव 10 वर्सांचो भुरगो देवाक सोदूंक भायर सरलो मोनान घेवन दुबाव एकाचो पळोवंक शेतालो मायपायच्या मुखा मोळार हातीन मेवता तें घेवन भायर सोदता कोणाक सांगलें ना त्या वेळार देवाक सोदूंक आख्खो दीस थकता येवन बसता गार्डनाच्या बांकार त्या बांकार एक जाणटी वस्तोरी आसलेली रडोन जाताली फुगार उता सुनेची किटकी पळोवन आयली विट्टी वूय तशीच भायर सरलेली वस्तोरेन दुखली पळोवन त्या भुरग्याक कोण आमोरकीच आसलेली सुंदर तिची स्मायल पळोवन फुडें सरोन भुरग्यान वेंतिका मारलेली भुरग्यान बेगान हात घालून आपले पोटेटो चिप्स दिवन तिची इश्टागत केली खेळोन सारलो दूख आपलें सगलें विसरून घरा हुस्केतेली म्हणून उठली एकामेकाक दिवस करून चेड्याक घरा लागीं तापयलोलो पूण वजापली मुखा मोळार नदर मारून वयतात तर भुरग्यांक सांगलें गार्डनान म्हाका देव मेवलो म्हणून ती वस्तोरी घरा पावोन भुतान पळोवन सगलो तो जापलोलो देवा सांगाता चिप्स खावून आयला देवाक पळोवन वस्तोरेन जबाब दिलो देवाचें रूप इतलें भुरगें आसो चिंतूंक नासलें तातूंत देव म्हाका दिसलो घोराब्याक शांती नासलेली सोदतेल्यांक ती मेवली मनीस सोदूंक खंयसर सांडलो आपल्या मनशां भितर नदर मारीत तुमकांय देव मेवतलो मनशाची पळोवंक पावना मनशाकूय वेळ ना आपल्या तूंच आसा बुडलोलो बोलूंक चाल जिविताची पुरो एक स्मायल तुजी हेच कर आशिर्वाद आसतलो देव आमच्या काळजांनी रावता तातूंत ठिकाण कोत्ता ताका खंय सोदतलो बारीक बारीक गुणांनी मनशाक पळोवंक विसर नाका तातूंत तुका देव दिसतलो